बस तो थोड़ी देर में आही, इसलिए बोले थे आ जाए भगवान। ये बस, बस मत, ये डिस्कनेक्ट मत, का बोलथे ओला, मिस मत हो, नहीं फिर गए हो जाएंगे। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया व्लॉग में। तो संगवारी हो, आज मस्त होली होली पूरा खतम करके आज मैं जाहूँ मस्त खैरागढ़ एक नंबर वाले, मतलब आज खैरागढ़ नहीं जाहूँ, आज जाहूँ दीदी कर दुरुग, ओकर बाद कल जाहूँ वहाँ से खैरागढ़ मस्त वाले। तो अभी फिलहाल मोला तैयार वैयार होना रहिस हे, लेकिन मैं है ना बहुत ज़्यादा लेट हो गया हूँ। देखो शाम के तैयार होवत हूँ 3 बजे, अभी 3 बजे, तो 3 बजे मैं तैयार वैयार होए चालू करत हूँ। 3:30 बजे बस में जाहूँ, आज रुकहूँ, ओकर से आज रुकत हूँ, नहीं फिर सीधा निकलत हूँ खैरागढ़ बर। तो आज रुके ला लगही मोला, और कल सुबह निकलहूँ मैं खैरागढ़, एग्जाम कुछ के हे कि बोलत रहिस तो जाए लगही। पहले पता रहितिस तो नहीं आ रहे थे, लेकिन नहीं पता रहिस, ओकर सेती मैं आ गए हूँ। चलो कोई नहीं, होथे कभी कभी एती ओती। तो चलो फिलहाल मैं पैक कर लेथों पूरा सामान वामान ला, और तैयार वैयार तो हो जाथों मस्त। 3:30 बजे बस हे, सिर्फ आधा घंटा वो मैं नारायणपुर के रहवासी हरों, ओकर बाद निकल जाहूँ। आते जाते लगे रहिथे, उसी फटाफट से निकलना है। तो चलो मस्त अभी तैयार हो जाते हैं एक नंबर वाले मस्त। तभी संगवारी मैं मस्त एक नंबर तैयार हो गया हूँ। अभी तो मोर बैग तको तैयार हो गया दोनों, हाँ मस्त। माँ हाथ जोड़त हे। अब चलो एकदम अचानक भयानक वाले फटाफट से निकलते हैं कॉलेज पर मस्त। आज तो वैसे दीदी घर जाना टेढ़े से ना, पापा गाड़ी चालू कर खड़े। चल मम्मी जल्दी से, जल्दी से, जल्दी से, पापा। चलो मैं चलता हूँ मस्त कॉलेज। ठीक है मम्मी, बाय बाय। जा। पापा भी निकलते मस्त बस स्टैंड। बस स्टैंड आ गया हूँ, पापा छोड़े बर आए एक नंबर बाइक में। तो दे पापा कहाँ घूमत हे, और बस तो थोड़ी देर में आही, इसलिए बोले थे आ जाए भगवान। ये बस है, बस मत, ये डिस्कनेक्ट मत, का बोलथे ओला, मिस मत हो, नहीं फिर गए हो जाएंगे। इनके लिए पहले एक बार वो आ रहे हो बस स्टैंड, बस देखे पड़ता है, ओतके टाइम जाते ही नांदगांव वाले बस, तो अभी बस ये बस आ जाए, बस तो कोई दिक्कत नहीं, कहाँ चले जाऊँ मस्त एक नंबर। कल सुबह तक पहुँच जाऊँ मैं खैरागढ़। सोचो आज जा तो कल सुबह पहुँच, होथे कभी कभी एक नंबर। चलो संगवारी हो, फाइनली हमर बस मस्त आ गए, देखिए एक नंबर, अब कोई टेंशन नहीं, मस्त एक नंबर। चलो खाली है वैसे भी पूरा, मजा आ गया। निकल गए हैं खैरागढ़ बर अपन कॉलेज में, मस्त बस में, बस तक मिल गए एक नंबर। चलो निकल गए मस्त कॉलेज में, मजा आ गया आज, मजा आ गया, सजा तक मजा तक एकदम अचानक से निकले तो इसमें मतलब गुस्सा आ गया। तो अभी संगवारी हो, हमन मस्त पहुंच गए हन दल्ली राजहरा एक नंबर मस्त वाले। और इधर हमर बस खड़े हे आगू में, और मैं हाँ मस्त एती घूमत हूँ बाहर में एक नंबर वाले। चलो अभी फटाफट से चलते हैं, बस बहुत ज़्यादा लेट हो गया है, रात हो जाए जाते पूरा एकदम खतरनाक वाला। कुछ खाए पिए के ले लेते हैं दुकान में। तो अभी संगवारी हो, हम मस्त पहुंच गए हैं नांदगांव एक नंबर वाले मस्त। और देखिए पूरा सब, और पूरा बस खाली हो गया, किसी भी बस खाली कोई नहीं है, सिवाय एक आदमी, एक कोनो नहीं है, नहीं पता, लेकिन पूरा बस खाली हो गया। और ड्राइवर भी हमें और कंडक्टर तीन जन लोग जाबो दुरुग, मतलब मोला दीदी घर जाना है, टेढ़े से फिर यहाँ नांदगांव में तो कर जाए तो खाली रहती है बस। लेकिन कोनो नहीं है, बस तीन मिनट बस जाबो। अब सीधा एक्सप्रेस बन के जाही ना, मतलब टेढ़े से एक नंबर एकदम फट ले पहुंच जाते। ये बस में से हमारी होटल में जाए, मस्त मिल जाती है, एकदम फट ले पहुंच जाते, टाइम नहीं लगे, 15 मिनट में पहुंच जाते। तो फाइनली हमारी मस्त निकल गए दुरुग पर एक नंबर वाले मस्त, मतलब टेढ़ेसरा पर। और वही चक्र ना टेढ़ेसरा पर, बाकी कोई जाने आओ, मन जरूर जाए सीधा बस के तरफ। दिखाते को नहीं कौन कौन मन बैठे थे। और कंडक्टर तक उतर गए थे। सिर्फ मैं एक और कंडक्टर भी उतर गया यहाँ पे। कोई नहीं, पूरा खाली गाड़ी। मतलब इसमें दुरुग में जाके रोकना है गाड़ी, देखते हैं, एक और मस्त हाईवे रोड है। अभी मजा आ रहा है। फाइनली संगवारी हो, मैं ह मस्त पहुंच गया हूँ दीदी मन के घर टेड़ेसरा में, मतलब दीदी घर में। अब चलो चलथन दीदी घर, मस्त एक नंबर फटाफट से, भूख बहुत जोर से लगा। सबसे पहले जाते साथ खाना खाऊँ, ओकर बाद कुछ करूँ। हाय, 3 बजे निकल के रात हो गया, रात के 9 बजे, 8:30 बजे आबो कह रही, लेकिन 9 बज गए। देखो लेट हो जाते हमेशा। तो संगवारी हो, मैं मस्त रूम आ गया हूँ और बोल रहा हूँ सबसे पहले खाना। तो दीदी खाना दो जल्दी। दीदी मस्त थी, खाना किचन में घुसे। चलो अब मैं थोड़े से फ्रेश हो जाऊँ, मस्त ओकर बाद खाऊँ खाना। एक नंबर हालत खराब, आवत ले बैठे बैठे हालत खराब हो जाते, बताओ। तो अभी संगवारी मैं मस्त मुंह कान हाथ मुंह सबो धो धुआ के मस्त खाना खाए बर बैठ गया हूँ। मस्त दे दाल और भात एक नंबर। चलो मस्त खा लेते हैं फटाफट से खाना ला मस्त वाले। तो अभी संगवारी हो मोर खाना पीना मस्त एक नंबर हो गए। अब चलो संगवारी हो किया जाए मस्त वाले आराम। मजा आ गई से भी। आज बस मिलही के उम्मीद नहीं रही, सुबेरे कन सोचे नहीं रही आऊँगी कि आ गया देखो फट ले राजनांदगांव। कुछ फिक्स नहीं रहा, कभी भी कहीं भी कुछ भी कर लेते। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी हो तो लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। ये बस में संगवारी हो, इतना टाइम जाए में मस्त हो जाती है। फट ले पहुंच जाते, टाइम नहीं लगे, 15 मिनट में पहुंच जाते। How you feel about it? People say you ain't gonna be shit. Late nights staying up, wishing you was different. The pills inside your dresses, your only friend. Might take two or three, 'cause what's the difference? Slow it down, trying to make a change because